हम तो तोई भौजी लग रहे और तोए बाप की भौजी लग रहे, हम तो संसार भर की भौजी जब बनबे आए थे। मैं तो रात जऊ खेल रही थी, वो पछाई से आगा सो लगा गा रंग, कल मोई पछाई ना आंखें लगी कि मैं चारों तरफ देखत रहे। ऐसे लगा दे, ऐसे। वो सास के ऐसे लगा तुमने, ऐसे लगा तुमने, ऐसे लगा। पानी ले आइए तना। हमने कही थी जो सास में डो है, इके ऊपर ऊपर की बड़ी बड़ी सी गांठें झाड़ रही होती, तना हबे आनो जासो फिर बिक ना जातो। एक दार तो हमने उखेरे दवाई, तना घाव लगे जासो फिर उखेरे दी। हौ, हौ, का है, बिक जे टाइम से, अबे सही भाव चल रहा है। और कितनी रह गई राई? राई बस जाई एक बोझे होए हती, तो ढुब गई है अब तो बस, तना घाम से लगे, सुबह खुद कूटने हैं। और देख आज है होई। हाँ। तो तैं एक काम करिए, घर से बाने जाइए, ठीक है? हाँ। जे किबाड़ में लटका ले। और हम अब तना टटा देखे आओ ते। हाँ। विश्वास करने को उन्हें आगे में ना धरा हो। वो पद्दी आदमी है, तुम्हें बताऊं। हाँ। ठीक है? हाँ। और रंग मंग ना लगवा लिए कोनो से। हाँ। आओ तो। ले जा, धुतकिया धर दे मइहाँ। कित्तो कूड़ा छांट लो, कित्तो कूड़ा है। कब न छटे जे इतना सारा। अरे भैया, होली है, होली, होली है। अरे होली है। पहले साल हमें भौजी ने भिड़ाओ तो, आसुन, आसुन हम पतो ना लगन दें, भिड़ा दें। हाँ, सही पछाओ दें। सास को दाऊ भय ना हुआ, तो ऊ है वो बाड़ो। ऊ ले पाए का पतो। अच्छो दाव पड़ू राम भैया। होली है, होली है। हमें नहीं जो पसंद, हमें कहाँ रंग लगा दो? पनी बैनन मताइयन हो लगाएंगे। बैनन मताइयन को लगा, भौजी का लगाओ जा, देखा है। पनी बैनन मताइयन हो लगाएंगे, बरिया बट के तो भाई हम सही भए, महीना भर की दवाई चल रही हमें। काहे की? अब चल रही हूँ ना, तो मैं का करने? ऐसो रंग से का बिलाएगा, देखियो। हमें नहीं लगाउने रंग में। साल भर को त्योहार, एक दिन तो होली खेल ले। अरे हमें एक्शन वैक्शन हो जे सो। अरे वो तो नहीं होत। रंग में। अगर हमें कछु हो जे तुम्हारे रंग से, तो तुम्हारे बाप से पैसा लगे, अगर एक्शन कर गओ तो फिर बताएं हम तुम्हें। रंग में का हो, रंग से कछु होत होत। जन्म से तुम बीमार हो गए, आज की तुम्हारी दवाई चल रही। रंग खां दोसर लगाई कर रंग में कछु है। तुम्हें तो एन पते है कि हम जन्म से रोगी हैं, तुम्हें के आगे तो हम भाई साल भर तो अबे ब्याह नहीं भई है हमारे। अरे हमारे आगे भली नहीं भई तुम, लेकिन हम जानत सब है तुम्हारी बैठके बैठके हम सब है जानत। तुम्हें कित्तो आप रोग है और कित्ती तुम्हें लगा है। हाँ, ते तो जानते ही हुज्जे सब। तोरो बाप तो गुनिया है बैठो काई। गुनिया बाप भली नहीं है, लेकिन हम का कम है जानत। हाँ, ते तो जानते ही हुज्जे। अगर हम ये सब फेंक दें बाबू, तब पूरा ज्ञान हो जाए हमें कि तुम्हारा भीतर है का। हाँ, जब ऐसे ऐसा फिर यार जी चाहो रंग लगाओ। जी चाह का, तुम हमारी भौजी नहीं लगत। हाँ, हम तो तोई भौजी लग रहे हो, तोई बाप की भौजी लग रहे। हम तो संसार भर की भौजी जब बनबे आए थे ते। भौजी तो तुम सासंगा लगती, का के पूरे गाँव भागे, का तुम्हारा आदमी आज को आ? अरे सब पूरे गाँव भर का जेठवा है ना, भारत की खोज भई थी, वास्को da Gama ने भारत की खोज करी, लल्लू मात ने तुम्हारे आदमी की खोज करी, का वो आज को आ? बहुत पुरान हुआ। अरे तुम चले जा, हल्ला नहीं करो हमारे लगा, आन दो हमारे आदमी हो, बता रहे हम तुम्हें। अरे तो ते आ जाता लुगा ठलुगा और भाई। बता भैया, कौन हमने तुम्हें हड़ा आओ काला, तुम तो ऐसे कर रही भौजी जैसे कौन गलत कर रहा, होली या रंग लगा दा, उसमें का होगा? हाँ? काई होगा माता कर आई? कहाँ जे मुँह ढांके बैठी? ओ, रा, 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 रा। नहीं पाओ चैन। लगवा ला तो है। हमने नहीं लगवा, हमें तो सास माँ खेल रहे थे, सो लगे आ तो पछाई से आंसू लगा गा। हमने तो का कही थी कि एक बार लगा लीजिए। मैं जो नहीं तो बैठे जो नो आया, मैंने कही भाई लगा दे दे। ते खुद बैठी हुई है जब मुँह काढ़े। आ लाला लगा लो। हाँ, मैं ही तो जा रहे सबको बोलग्गा देवे के, आ जाओ, मुँह रंग लगा जाओ। फिर कैसे लगा गो? हमें तो कोनो सास के ने लगा पाओ। वो नहीं है पता कैसे लगा गो। कैसे लगा गो? कौन आई लगा गो? वो ये तो नहीं फिरत बाहर, फिरत रहत गली आंगन में, फिरत रहत लुगाइयन के पछाई लगो रहत। वो ही कक्कू चक्का। अच्छा, उगा लगा गो? हाँ, बच्चा लगा गा पछाई से। ई के लाने मोई सास के ते रड़ुआ भड़ुआ डे, कि ई की लुगाई है लगाओ, ऊ की लुगाई है लगाओ। कही नहीं है तेने कछु? कही तो हती, सो क्या तो देख ले, जो चाहे लो लुआ ले आज जे। देख ले। अच्छी देती चप्पलें मोई मुँह में, सास के दांत भीतर हो जाते। वो तो भग गओ तो लगा के। तो ऐसी भग गओ? लगा के वो कह रहा देख ले, हमने कही हम पने उनसे कह दे, सो क्या तो हम देख ले लुआ ले, आज जे जी हो लुआ ले आने। के पहला से बात हती तोई, के बे भग जे सो आइयो। मोई नहीं हती बात मात, मैंने नहीं उसे बात मात करी। मन है वो काय बे को? वो नहीं है मन। अरे तो सब है। अच्छी नांगन तो ते हैं। कही थी कि एक बार लगा ली गई। हाँ, तो मैं तो हमइयां बुराई लगात, जब देखो जा हमई की कत। और की कहाँ, गाँव कन की कावे? अब तनक लगाए आउती कबारा बहिनो, वो तो एक में पड़ाई की आगा भीतर। मैं तो रात जाओ खेल रही थी, वो पछाई से आगा सो लगा गा रंग, कल मोई पछाई ना आंखें लगी कि मैं चारों तरफ पे देखत रहे। रुक जा ते ना रो, अगर तोई गलती ना हुई है, तो हम सास के हाड़ फोड़ाएं। चल ते हमारे संग उठ, चला, हम देखा सास के हो कि जा हिम्मत। अब कहाँ पुंगा ना, चल तो है, हम देखा सास के हाँ। का हो गया? उसी तो नगद जा रहा है। कुछ काट खा, कुछ पिरारा खा। अरे पिरारी रहा, जो कहा कक्कू ने रंग लगा दो। अरे तो होली का टाइम तो चला ही रहा है। अरे होली का टाइम भली चल रहा है, इतनी ऊजी लुगाई यार, 2 मिनट में गंदी करके चलो गए। अरे तो होली के टाइम पर रंग गुलाल की जो चाह करत है। तो अपने अपने घर कर हम मांग जाते हैं, हम देखा सास के हाँ। है ना? मैं देखा सास के हाँ। रुक जा, मांग जाते हैं, हम देखा हाड़ तोड़ा हम सास के आज। उगा भी पता पाएगी। चल बाहर। अरे सो गया ना कोई? ओए। हैं? दिखा नहीं आता तो कुआ? का होगा? भाई तो हिम्मत कैसे भाई के हमारी लुगाई यहाँ रंग लगावे की? तो हिम्मत ही देख ले। रुक जा, तो हिम्मत ही दिखा दे। देख, ऐसे लगा, देख, ऐसे। और सास के ऐसे लगा तुमने, ऐसे लगा तुमने, ऐसे लगा तुमने। अरे यार, तो मारने की थोड़ी खुली आए, होली, होली है। तुम रंग लगा दे हमें, हमने नहीं कही। अबे वो कछु हो जाए, देख तो पूरा धैर्य तने भिड़ा के। हैं? होली है भाई, होली में सब चीजें चलती हैं, रंग लगा जा, छपा जा, तो हमें लगा, हम कहा नहीं कि तुम्हारी हाल तो सुन ले। मारे की थोड़ी खुली है, हम मान लगे तुम में भैया तो है। मारे की नहीं है, होली की है, रंग छपा है तो खूब, तुम हमें छपा दो लो। दिग्गो ऐसी जब ये न हो छवा दो तो हमें रंग, ऐसी तुम्हारे सामने छवा दो, तुम कत के कैसे छवा दो, ऐसी तो जे छवा देते हैं हमें रंग और तुम कत के तैयार गई थी होली खेलबे। साल भर को त्योहार आवे तो छपाऊ नहीं जाता है। अब कर ले जाने भैया, मैं जाने, चलो जाने, साल भर को त्योहार है, छपा तो का होगा, हिल मिल के जो ही ना मनाए तो का मतलब है त्योहार को? अबे तो एक बात को पतो है? का? अबे हमारे बाबा ने नहीं चढ़ो रंग, पाँच यहाँ चढ़त। तो भैया पाँच लोग कैसे गम खेले? पाँच लोग तुम्हें कैसे, पाँच लोग कैसे गम, पाँच लोग कैसे गम खेले, पाँच लोग, हैं? अरे यार तो मार, भैया, एक मिनट, मार भी मार भी हम सास के धारे ये दांत तोड़ के तुम्हारे। तो मार भी थोड़ी खुली यार, रंग छपाओ। रंग के रंग की बात है यार, जब नहीं आओगे थोड़ी बात है। अब भाई मोहा कछु रिएक्शन हो जाए तो ऐसे नहीं होत, नहीं, मारने मारने नहीं है भैया, रिपोर्ट नहीं लिखी जाए होली के इतना कि नहीं आओ, नहीं मानी जाए। रिपोर्ट लिखा तो हम जब मूड़ा काट लेने हमें तुम्हारी। की की? तुम्हारी। अरे हाओ। अरे हाओ। तो हम ना काट लें। अरे हाओ, भर हमार तो है। कैसे? तो है हमार कौन रंग लगा? है ठाड़ू नहीं अबे। तो हम रंग लगावे यार। किते? ये तो है। लठ लेके तो आओ नहीं। तो लठ लेके आए, सो हम तो लठ लेके आए, कि बंदूक लेके आए? और तो हमें मारे। मार देंगे धाए नहीं हम ना से। किते? इते हमें छुप जाए तो फिर ते जानिए सुन रही। हैं? ते हमें रंग छुपा खाए। रंग छुपा दे, रंग छुपा दे, रंग छुपा दे हमें। मारे की नहीं है यार। भैया आया जी, खुली आ मारे की। जाते मार, मार सास के, मार लगे। ए, हाथ नहीं लग सका। लगे सास के, लगे मारी, मार सास के, मार। अरे सास के, लगे। अरे यार। मारे की थोड़ी है। अबे देख, रोंगटा भी अब दांत काढ़ रही, लगा सास के। हमें कैसे रंग छपाता, हमें कहेंगे दवाई और देने। अरे तो रंग छपा दे भौजी, मारबे की थोड़ी, तुम्हारे लोगन से लगे या घलवावे हम में आज। जा का चप्पल नहीं घलवाए, अंदर बेवाए घल लेती। भैया, तो वहाँ होली है, आया चीज में ठुकाई थोड़ी होत है होली में यार। सब होत होली में। ठुकाई होत के होत है। किते? रंग नहीं, रंग नहीं। हम कहे एक, बिल्कुल छुप जाओ, बिल्कुल छुप गई है। तो वह माओ की से पूछ के हमें। हमें ये। ये नहीं हो, ले। माओ की से पूछ के हमें ले। माओ की से पूछ के। हमें ते भिड़ा। आओ। हम तो भोजिया लगा, कोई तो भोजिया लगा है हम। तो भौजी को आदमी तो है। सास के लेते लगा, लेते लगा, लगा, सास के पूरे ले पकड़। हाँ। ऐसो भाई हमें अच्छो लगो, ऐसो अच्छो लगो, रंग डालो, मारबे की थोड़ी खुली आए। ऐसो अच्छा लगो। तुम इनसे जे मार रहे हो, तुम मार रहे हो। नहीं लगो तू, अच्छा, हम बता, रुक जा तू, सारे। अरे यार, तो ऐसे थोड़ी खुली यार। हम बताएं तो सारे। अरे यार, अरे, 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 अरे भैया रे। सास के? ओ अरे, हो गई रिपोर्ट। मेरे गोड़ा टेढ़ा रे। ऐसी होली नहीं खेल रहे अब कमाओ। तो भैया, कैसो लगो जो वीडियो, छोटो वीडियो हतो, कॉमेडी वीडियो हतो, मजा आया हो, कमेंट करियो, चैनल का अगर अभी तक सब्सक्राइब नहीं करोगे तो कर लियो। भैया, जो आप लोगन ने इंस्टाग्राम पे गाना पे प्यार दओ है, ऊके लाने भैया बहुत ही, बहुत ही, बहुत ही आभारी हैं और बहुत बहुत धन्यवाद करबो चाहत हैं। आपने मतलब रिकॉर्ड तोड़ है, 2-3 दिन ही में, 2-3 ही दिन में बताओ, 50-60 हजार रीलें बन गई, गजब हो गओ। तो बहुत बहुत धन्यवाद भैया सब जन का।